विषीपदे पतीनां पतये नमो नमो भवृषाय विव्याधिने नानां पतये नमो नमो हरिकेशायोपवीधिने पुष्णानां पतये नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमः रोहितायस्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय ग्रन्थयते पतीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्त्वानां पतये नमः नमस्तहमानाय व्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय शङ्खिने स्तेनानां पतये नमो नमः निशङ्खिना विशुधिमते तस्कराणां पतये नमो नमः वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमः श्रुकाविभ्यो जिगावं सद्भ्योमिष्णतां पतये नमो नमः शिवद्भ्यो नत्यन्तरभ्यः प्राक्तृन्तानां पतये नमो नमः श्रीशरे गिरिधराय कुरुञ्चानां